वीडियो जौन रउआ देखतानी इ वीडियो इ लइका जौन बा अतना जिद्दी बा। कभी कहेला घोड़ा पर बैठब, कभी कहेला हाथी पर बैठब, कभी कहेला ऊँट पर बैठब। ऊँट वाला वीडियो देखनी है नु। हम ई सोचिला कि ई मत कबो कहो कि हम हेने जाइब होने जाइब, लेकिन अब लइका ह मानही के पड़ेला। जतना सपर जाता देखी, जतना वीडियो रुआ देखतनी ई सब वीडियो बाहरे के ह। जोन लइका देखतनी लइका ह ई बेटा है, यानी बेटा ह एकरे खातिर सगरो घुमावल जाता। जोन देखतनी वीडियो एक बड़ा सुंदर हुआ के वीडियो देखावतनी, ई सब दिन में के वीडियो ह। अब रातों वाला वीडियो उहे में देखाई रुआ के तो देखत रही। रात में ओकर लाइटिंग देखी, ई जो ई दिन में बा जो लाइटिंग बा ओकर रात में बा। बहुत सुंदर वीडियो बा। जगहों के नाम रुआ के बताइम, पहले वीडियो देख ली, दोसर वीडियो में रुआ हम जगह बताई। अपना से तो बहुत सुंदर वीडियो बनौले बानी, अपना से तो बहुत सुंदर वीडियो बनौले बानी। देखी अब वीडियो के प्यार दही जा।